त संगवारी हो, शाम हो गे हे अउ मैं बनावत रहेंव खाना। ट्रैक्टर के आवाज ला सुने हंव त झकना के आए हंव बारी डहर संगवारी हो। आके देखत हंव त मस्त बारी ला मोर घर वाले ह जोत डले हे। त मोर घर वाले आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार करत हे संगवारी हो। त बारी तो एकदम रगबग ले मस्त जोता गे हे। अब हमन ह एमा लगाबो आलू। वैसे तो हमन हर साल लगाथन संगवारी हो अपन बारी म आलू अउ चिप्स बनाथन मस्त। पिछले साल भी बनाए रहेन तेन आलू 4 महीना ले हमन ह खाए रहेन एक नंबर के। त संगवारी हो, ए दे हमर बारी ला जोतत हवय, बारी ह जोताही, ओखर बाद हमन ह लगाबो आलू। वा दे ले गए कति बर, कति बर ले गए, देखो संगवारी हो, बीच के बीच ला चंदा मामा कस दो जगह ए दे छोड़ दे हवय। अउ वा चल दिस, थोड़ा से बचे हे, ए दे हमर बारी म तो जोता गए, देख सकत हो आप मन ह। ओखर बाद हमन ह लगाबो एमन म आलू, मुरई, भाजी, मेथी, धनिया। संगवारी हो, बारी जोताए के इंतजार रहिस हे, फाइनली आज जाके बारी हमर जोतावत हवय। ए दे लइका मन ला ट्रैक्टर चढ़े के भारी शौक संगवारी हो, ट्रैक्टर चालू होइस नहीं के जाग दोरदी ले सब झन बैठ गे हे। देखो, अउ भारी खुश हवय संगवारी हो ट्रैक्टर में बैठ के, मगर मोला तो डर लगत हवय कि ट्रैक्टर चलत हे, अउ लइका मन ह सब झन बैठ गे हवय, त एकदम जीव पोक पोक करत हे, अउ कोकड़ा मन भी आगे हवय, देखो।